नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल और आप मन ला खास करके आज मैं ये बताए बर आया हूँ कि ये जो कोरोना काल के स्थिति बने हुए हैं, ये मा क्या है कि हर कोई एकर से बेहाल है, हर कोई एकर से परेशान है। ये चीज ला आप मन सबो झन जानत हो। तो अभी सोशल मीडिया में क्या है, कई चीज है ऐसे टाइप से वायरल होवत है, जेन ह पॉजिटिव भी है, नेगेटिव भी है। मैं सबके नाम लेके नहीं बोल सकूँ, एकर सेती नहीं बोल सकूँ, काबर कि एमन के बारे में मैं ज़्यादा कुछ जाना नहीं, जेन दिन जानहूँ तेन दिन बोलहूँ, लेकिन एमन के बारे में कुछ जाना नहीं, तेकर सेती मैं बोल नहीं सकूँ। और मैं आप मन ला यही कहूँ कि घर में रहो, सुरक्षित रहो, काबर कि आए दिन कहूँ ना कहूँ से हमरे बीच के मनखे मन हमी मन ला छोड़ के जावत हे। ये चीज ला आपो मन देखत हव, जानत हव, समझत हव। और आज एक चीज अउ मैं आप मन ला बताए बर आए रहे हूँ कि आज ही सृष्टि फिल्म प्रोडक्शन में एक फिल्म डले हे, जो ह घंटा भर के हे, जेन ह बहुत ही कम साधन संसाधन में एला शूट किए गए रहिसे। फिल्म के नाम है इंतजार, जेन म शिव बरले, यामिनी मरकाम मन अभिनय करे हैं, नरेश साहू और बहुत अकन के कलाकार हैं, अपन छत्तीसगढ़ से बाहर के भी हैं, छत्तीसगढ़ के भी हैं। तो मन सब काम करे हैं, महू काम करे हूँ। और मैं यही चाहता हूँ कि आप मन वो फिल्म ला देखव एक बार, और फिल्म ला देखे खातिर आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक मिल जाही, आप मन वहाँ से जाके देख सकथव। तो बहुत ही कम संसाधन में एकर काम होइस हे और आप मन ला अभिनय में भी थोड़ा बहुत त्रुटि देखे बर मिलही, तो वो सब ला आप मन देखियो, समझियो, और आप मन कमेंट करके जरूर बताइयो कि आप मन ला फिल्म कैसे लगिस। और यही कहा कि ये कोरोना काल के विकट जो घड़ी है, संकट की घड़ी है, घड़ी में आप मन घर में रहो, सुरक्षित रहो, काबर कि सरकार भी ये चीज ला ध्यान नहीं देवत है। ये चीज ला आपो मन समझत हो भली भांति। ककरो पास कोई इलाज नहीं है, कोई अलग प्रकार से इलाज बताथे, कोई अलग प्रकार से इलाज बताथे, कोई का बताथे तो कोई का, का चीज ला भरोसा किया जाए और का चीज ला नहीं किया जाए। तेकन सेती मैं यही कहूँ कि घर में रहो, सुरक्षित रहो, अपन परिवार के साथ रहो। हाँ, हालांकि कई घर में ऐसे स्थिति बने हुए हैं कि रोज कमाओ तो रोज खाओ, वो जगह में अपन आदमी करे तो करे का। तो ओकर लिए भी यही कहा, जान है तो जहान है। भाई अगर नइच हे ते समय में तो बाहर निकले बर पड़ही, लेकिन बाहर में भी काम धाम अगर स्टार्ट नहीं है तो कैसे कर सकथन? फिर भी मैं आप मन ला ये कहा कि आप मन के पास में अगर खाए पिए पर भी कुछ नहीं है तो ये आप मन ये मा एक बार कमेंट करिहा, वो आप मन के पता ठिकाना बतइहा, हमन जरूर कुछ ना कुछ मदद करे के कोशिश करबो। हमन खुद नहीं कर सकबो तो दूसर से करवाए के कोशिश करबो। और यही कहा जाते जाते फिर से कि एक बार अब घरे म हा तो एक बार अपन छत्तीसगढ़ी मूवी आवत हे तो ओहू ला देखे के कोशिश करिहा। इंतजार फिल्म के नाम हरे, डिस्क्रिप्शन बॉक्स में एकर लिंक मिल जाही, आप मन वहाँ से जाके देख सकथव या फिर आप मन सर्च कर सकथव इंतजार करके, सृष्टि फिल्म प्रोडक्शन करके, आप मन वहाँ जाके देख सकथव। जय जोहार। मोर मया ला तैं नइ जाने, मोर मया ला तैं नइ पहिचाने, मोर मया ला तैं नइ जाने, मोर मया ला तैं नइ पहिचाने।